हातेती घर बांधच मकोडा। हाव, हाव। पण घरेर नासोडा करल। करच, करच। ओन कळेच नी, घर बांधेच कत। कत बांधेच कळे नी। ओन ओतरा मातो थोडीच बगर भेजेर मकोडा। ऊ फटाम घर बांधच, किडी बिचारी वो तासेम बांधच। वोर घर तुटे नी। तुटे नी। हा, ये बगर भेजेर घर बराबर फटाम बांधच। वखर हाकाल तो आये की वोर घर पाडन लेता। मग ट्रॅक्टर ती सारो चुकत। हा, डॉक्टर छी के तू ट्रॅक्टर छी? भंगार छी के तू बी? अरु महिंद्रा अर्जुन छ, कुणसी पार्ट चिरच? कसोई कुंदारे येत नी। हा, टर चिरत तार दाखल मिंडी राव डॉक्टर छ काय ऊ? हा? केत बाबा, हमने चमचा केत बाई कडचो केत। हाव नी। काई केत हमने। तम फक्त गच्च बेसो। हाव। आजी एक वात को महाराज झंझोडा। हा। ये वात समाजेन केरी रे छ। झंझोडार प्रमाण कुण दिनो गोविंद महाराज? हा, ऊच दिनो। पण ये वात समाजेन केरी। म को पाहे पा दूध गोड। दूध गोड। वा। पासी त्वचेच्या पदराआड। हा। परी हवेरून गोचिड। शाबास। अशुद्ध सेवी। हा। ए, हा मरगो बेटा तू। हा, परभाती। काई बोलणू कळेन चाय रे मनक्या ना? हा। काई बोलणू? ई कळी चाय। ई कळी चाय। हा, समाजेम बोलेच काय, ऊ आंगड्या कळी चाय। ई आंगडी कळी चाय। हा। आता याडी बेटी छ, भेन बेटी छ, ओन कत झंझोडा काय? अरे रानगंड्या, युट्यूब छ ते युट्यूब। हा। ओय! ए, भंगरी! दीपखेड्या, आज तू मरो। बेटा, आज तार पालोच पाडाचा। तू कुणसी झाडे चढ, वते तोन वांदरे दाखल ना हंगाय पामने केस। हा, तोन बोले तेच कोनी हम काई। तोन काई बोले ते हम? फक्त वावडी क। हा, वावडी क। वतरीच वात केते। अतरीच वात। हा, अन बळच क। अन तोन जमेनी। हम तारी बापेन जमेनी। हा, अन जमेई दानी। पाच वावडी किमेती घुसाडो तू। हा। मार परमाण सामा। वा। चौकोनी चार विरी। हा। मध्ये मोटकरी। वा। पाणी लावलं दादानं। निर्गुण माळ्यानं हो माळ्यानं। परमानेमचं भजन। हा। तार नाही काई मोकार बोलरो छू, काई पाच वावडी छ। हा, मोकार बोलाई नी हम। कतो प्रमाणेम कुणसी पाच वावडी छ? ऐ। हा का? ऐ। ऐ, ऐ, पिस्तल्या। फक्त काम। पाच वावडी प्रमाण तो जोड। हा। खुलो माईक कत छ रे? खुलो माईक छेनी। खुलो माईक देई नी कारण तू फेक। बरगाडी शे क्यू बरगाडी? फेकान मार दीस, भीतेन लाग जा, लोकुर फोडीस करन तोन देई नी। नाक छ काय तो नाक आहे? साहेब महाराज, आतराई मत बोल, काळे माथेर मनक्या चुक जाव। हाव नी। तोन कुणस वात बोलो तो माग होडा। पाच वावडी प्रमाण केन लगाड गोविंद महाराज। का, म चार वावडी प्रमाण करो छू। चौकोनी चार विरी, मध्ये आहे मोटकरी। चालू जाय। अरे तू बेशरम छी बेशरम। कती फेक दिलो तो हो गया। बेशरम छे, बेशरमेर बोचकी छू। तार नाही बेशरम समजो काय मन तू? हा, हा। का को गंगोडा छू म? काय बोले ते? चालू जाय दो। म बोलो छू परमान। अबे म को तो चौकोनी चार विरी। चौकोनी चार विरी। जाय दो। मध्ये आहे मोटकरी। तार पाच वावडी प्रमाण द। तार पाच वावडी प्रमाण द नी तू। पाच वावडी प्रमाण द। ओन कुणसो काय शब्द वाईट बोलतो तोन मा? तोन शब्द काय वाईट बोलतो मा? तोन शब्द काय वाईट बोलतो मा? चालो जाय दो, ओडी भजन बोलो। विषय घाला साहेब। पण म ओन कोतो काय गंगोडा, डॉक्टर, ट्रॅक्टर, गजू मन कनी म काय बोलतो काय आंगडी? आंगडी बोलतो काय ओन म? एरिया मा म्हणजे कोई बोलच काय? वो कोई बोले काय? हा, तम कोनी बा, म एखादी शब्द दुखाय काय ओन आंगडी? म एखादी तरी शब्द दुखाय चुकाय ओन? भारी ऊंचेती घर बांधो मकोडा रे, हात लिखो। भारी ऊंचेती घर बांधो मकोडा रे, हात लिखो। मकोडा ना कळो कोनी घर बांधेरो। साऊ केरो हारो गा रे। अते तरारो घर बांधो बाटोडा रे। भारी ऊंचे घर बांधो। भारी ऊंचे घर बांधो बाटोडा रे। भारी ऊंचे घर बांधो। मकोडान कळेनी जीवा। हा, हा, घर कत बांधो। घर कत बांधू। हा। शेतकरी तास लगावच। लगाव, लगाव। हा। हा, ओम किडी घर बांधच। ओम दी फट्टा रच। रच, रच। पण मकोडा बरोबर फट्टाम घर बांध। हा, वो करतो, हकालतो, हकालतो आय की घर तोडन ले जाव। तोडन ले जाव। हा, घर बांधेर कळेन चाव। तू हातेती घर मत तडा। हा, हा। हो? हा, हा, तडा मत। हा। अच्छा, अच्छा, बिल्डिंग उलटी पडगी। केनी बोलन मत दुखाव। हा, हा। तमनेन बोलेन येत कोई नकामो छेनी। छेनी, छेनी। तम तमार शब्द समाळो। हा। तमार शब्द समाळन बोल लिदे। बस। तमार भजन वेगो। वेगो, वेगो भजन। म कोचू ज्ञानेती तो ध्यान मोटो छ, ज्ञानेर गर्व आवच बा। हाव नी। म अतरीच वात कोतो, ज्ञानेरो गर्व आवच मनक्यान एक दन। हा। तेती ज्ञान कमी करता करता ज्ञान आंगडी कर लेरो। हाव। अन वन कमी करता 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 ध्याने सामू वळेरो। शाबास। ई वात काई अवघड वेगी? छेनी। हा? हा। ज्ञान रच र, वा। पण वो ज्ञानेरो अभिमान आ सकच मनक्यान। शाबास है। अब एरकन ज्ञानेरो अभिमान गचच भरोच। हाव नी तो हम काई करेवाळ? हम वन काई करेवाळ? हाव नी। शांत रो ए। हाव नी। म बाद में चर्चा करा, आप तो शांत रो। अरे हमार डोकरा तेरवी है तो बड़ा सदी तमने भजन बोले बड़ा। तम ईच कोनी। हा। आजी भजन वेजा दो। हा। आजी सेवेन शांत बेसा। हा, 12 नायक, 12 तांडे नायक बलावा। सेवेन शांत बेसा। आणि एरना साफ करा। आणि ई प्रश्नेर उत्तर काई वनच पूछा। हा। मार प्रमाण छ चार वावडीरो। अब लोक पूछ मत। बरोबर छोरो। अरे। कर्राई बसार सको छो, कर्राई पूछ सको छो। परमाणे सहित उत्तर दू तू चार वावडीरो। अन वोरकन जर पाच वावडीरो तर परमाण लियू। बराबर। परमाणे सहित लियू। हा। आजी केलागो पाच नाडी। हा। इडा, पिंगळा, सुषुम्ना। शाबास। वो माई दी वेगीच केलागो। हा। वो कुणसी छ? सखी सावित्री दोघी बहिणी करती भाषण। वा, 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 वा। करती भाषण। अरे गबरू। बिगर बाणाचा, बिगर बाणाचा शिकार केली छान रे। वा रे कवी वा रे। वा रे कवी वा। वा रे ज्ञानी वा रे, तू वा रे ज्ञानी वा। सखी सावित्री दोघी बहिणी करती भाषण। करती भाषण। वा भाई वा, भाई वा, भाई। बिगर बाणाचा, बिगर भाताचा शिकार केली त्यान रे। अरे गरीबा, अरे गरीबा रे, तू अरे गरीबा। ये पाच नाडी। हा। आजी दुसर वात कोची। हा। कुंडलिनी शक्तीरो ठिकाण कत छ? शाबास। कुंडलिनी शक्तीरो हा, ठिकाण कत छ? अध्यात्म सांभळेर तो भजन सांभळो। हा। जर कमी पडगो तो 1 रुपया मत दो। तमार एरियारो छूं। तमने फसावाळो कोनी म। तमने लुटेवाळो कोनी म। बराबर। तमार कंती लुटन ले जावाळो कोनी म। कमी तळतळेर पिसा। थोडाच बोल्यू पण परमाणे सहित बोल्यू। कमी तळतळेर पिसा। दुसर वात को। हा। कुंडलिनी शक्तीरो ठिकाण कत छ? बराबर छ। हा। 21 मणका वोरे कना भेटे तो। अरे वा रे। मूलाधार कन कुंडलिनी भेटी छ रे। तू अरे ज्ञानी वा, अरे ज्ञानी वा रे, तू अरे ज्ञानी वा। जे 21 मणका छ, हा। वोरे जडेर माई छ। शाबास। वो कुंडलिनी शक्ती छ। वाह। आजी तिसरो पॉइंट कोचू। हा। कुंडलिनी शक्तीर मुंडेम काई छ? हा। स्वतःर पुचडी मुंडे माई घालन बेठी छ। अरे भाई रे। कारण बेटी छे। वा भाई, वा भाई, वा भाई, वा भाई। कोण आतानी कुणस बाई दिटी छ रे। अरे तू अरे गाडीवा, अरे गाडीवा रे, तू अरे गाडीवा। दी प्रश्न फायनल। हा। चौथो प्रश्न कोचू। हा। सात ऋषी कुणस? हा। सांभळे छो नी शे? बराबर सांभळे। सांभळे छो नी शे? सांभळे, सांभळे। भजन सांभळन लो। हा, भजन फक्त भजन फक्त सांभळन लो। हा। आपको सात ऋषी, हा, सात चक्र, हा, मूलाधार चक्र, हाव नी। स्वाधिष्ठान चक्र, हा, विशुद्ध चक्र, हा, मणिपूर चक्र, हा, अनुहात चक्र, हा, आज्ञा चक्र, शाबास। सहस्त्रदल चक्र, हा, सहस्त्रदल चक्र छोड, हा, आज्ञा चक्रे पर त्रिकूट पर्वत छ, त्रिकूट पर्वत। अनु बोल नी। तासेती तास आजो नी। बराबर छ। तास। आणि ई चित्रकूट जर नाही, हा, तो तू केन वता? हा, हम मान्य कराचा। मान्य करूच नी। हा, करीच नी। काई किया तो मान्य को करियो? हा, मार खा तरी मान्य। ईच केलू लागिया। हा, केऊच लागी। सात चक्रे पर सात ऋषी भेटे छ। अरे वा रे। काई तर ऋषीरो नाम मन पूछो छ रे। अरे ज्ञानी वा रे, तू अरे ज्ञानी वा। अरे ज्ञानी वा रे, तू अरे ज्ञानी वा। पुलस्त्य, हा, मरीची, हा, पुलस्त्य, मरीची, हा, आणि वशिष्ठ असे सात ऋषी छ। आणि वो सात ऋषी, हा, सात चक्रे पर बेटे छ। पिसाला महाराज ऋषीन कती बेसे? हा। बदू शामराव राठोड, इंदूर सामती 21 रुपया। हा। आणि हमारो हरिभक्त पारायण गोविंदजी महाराज, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी पण सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। सात ऋषी छ। हा। पण सात ऋषीरी तांडरी कुणशी कुणशी छ? बराबर छ। हा, ऋषी नाही तांडरीचा। यार कोणी भी आतम ने ना। हाव नी। एर कन एक प्रमाण छेनी हो, येरी वाते पूर्ण मोबाईल खोलो, तम पूर्ण मोबाईल खोलो, निस्ता मोबाईल भजन चालू छे वांद्रे। बेन वर मत रे बारा, आपणो दखा। वर कन काई छी, वर निरा मोबाईल आप खोलो तम। देखो आप वगाडन, कुंडलिनी शक्तीच्या तोंडामध्ये काय आहे? लगेच उत्तर. त्याच्या तोंडात पुचडी आहे. बाकी काय आहे? हाव। आप ओपन करो, सर्च मारो। हा। अरे हमने ना सात ऋषी कोणते कोणते आहेत नामे सगट। हमने ना अतरा कळन आजी हमने पण ये मोबाईल देखेवाळेन परमान छेनी भे ना। हमने ना अतरा कळन हमने ना चमचा को परमान छेनी हो ना। संत ज्ञानेश्वर महाराज केमेलोच, आत्मा असे नाभिस्थानी, अष्टपाकुळिका त्याची खेळणी, तो योग बळे घ्यावे हिरोनी, न्यावे दसम द्वारा, न्यावे दसम कराई सर्च करो, कराई भी। राईट। एक कार्यक्रम कोनी भिया, सेवा भायार सोगन खान केरो छु तमने ना, हा। एक कार्यक्रम कोनी, असे 12 कार्यक्रम वेगेच मार सोबत वर। हा। पण पूर्ण फक्त मोबाईल पर वाते। अन मोबाईल परमान छेनी, निस्ता साकी नाही वाते। परमान असो जर चालतोय तो तम चलाव घ्या, असो जर तमने जमतोय तो तम जमाव। ए माऊली, शांत भजन बोलो। ये पब्लिक तमार काई नाटक सामळे कोनी आमेली। हा। रात्रभरेरो। हा। विषयती विषयन भजन बोलो। वर विषयच केरो छु नी मग। हा, आगाऊ एक शब्द नाव घे ना, प्रभात। हा, पण वर विषय विषयती विषय चालवतं। अब तू कसे नी करो? हा, तो ये भजनेन तमार मस्त भजन छ करन सुभाष सोमला राठोड, एर सामती 11 रुपया देणगी आईस, ऊ निंदे माईती उठन आयोस। भजने आसो कुणसोच बा, खासच भजन चाल रेस। हा। बोलो मेरा। अब मोर पॉइंट देरो छु नी मा। बेन तम के दो तांडेवाळ वो विषय हम बोला था, ई छोड़ दो लारे शेत। सोपा। ये किटकिटे पक्षा। हा, बाळब्या। मामा, मामा। हा, पण बाळासाहेब मन काई केर छ बा। तम बोलेर, फक्त बोलेर भान रखाडो रे। तम गंगोडा, गंगोडा ढोंगो छेनी, वसो गंगोडा छी। ये भाषा लागी कोनी, ये काई वात जरा ये भाषा समाजेन केरी ये भाषा समाजेन केरी छेनी रे बडाई। हा, हा, बराबर, वो सोतरी उठाओ। कर गोविंद महाराज, रामायण सुरुवात कर दे नाम तू। नी तो बाबूराव महाराज, हा, रामायण सुरुवात कर दो। रामायणच बोलाचा। हाव नी, हमने काई, हम पिसाले में हम काई बोलाचा। म्हणजे वो गंगोडा छ, वो गंगोडान हंगणी आयनी, वो गंगोडान ढुंगो छेनी, वसे प्रकारे गंगोडा छ केलागो ई। अब ई वात तमने पटगी। अन म एखांद वात बोल दिनो म्हणजे तम सेकेन लगी मन। तू हनु मत बोल। ये वात समाजेम केरी, हम समजान का चांगडी। वा भाषा जपन वापरो। बस आज हावन बस यूज करो छू नी मग। आज माईके मानतो मत। अरे वो काई छ, वो तो एक केरो ही कोनी, मन जमेनी करन केरो कोनी। येतेर वता, येतेर वता, वतेर वता, हानु छेनी रे भला आध्यात्मिक। चलो, जाय। हा, पण डिस्टर्ब मत करो। हा। हावनी। हावनी, हे तो भजन सदेती कुई हे तो पण आचे हे तो नी, हावनी। संसारेरो गाळा, मद मथरेरो जाला रे, भगतीरो लागा जिवोळा। संसारेरो गाळा, मद मथरेरो जाला रे, भगतीरो लागा जिवोळा रे। संसारेरो गाळा, मद मथरेरो जाला रे, भगतीरो लागा जिवोळा रे। संसारेरो गाळा, मद मथरेरो जाला रे, भगतीरो लागा जिवोळा रे। हा, ई संसारेरो गाळा छ। हा बा। आणि ई बंधन तोडेर छ। हा। ई बंधन फक्त प्रेमेती तुटच। बस। हाई बंधन फक्त प्रेमेशिवाय तुटेनी। हा। हाई बंधन जर तोडेर तो प्रेमा विना भजन, हा, नाका विना मोती, अर्था विना पोथी वाचूनी काय? वा। हा? हावनी। जत्रा जत्रा जमस तोन जत्रा जत्रा क। हा। पण पाच वावडी छेज नी तोन बुमडी मारन म केरो छु। हा। आणि पाच वावडी जर व्हिये, हा, तो पाच वावडी परमाण वता मन। शाबास। तार पाची, म जसो केरो छु, चौकोनी चार विहिरी, हा, मध्ये आहे मोटकरी, पाणी लावलं दांडानं, निर्गुण माळ्यानं हो माळ्यानं। जसो म संतेर प्रमाण सोडरो छु। वा। वसो तू संतेर प्रमाण सोड मन गधा क मनरी छेनी। छेनी। काई? मन कतरा क मनरी छेनी। छेनी, छेनी। हमें रिस जायनी। बेन तू गंगोडा केरो छी। हा। अन गंगोडा केरो छी, गंगोडा लोई पीन सट पडो रच, दूध मळेनी। हा। अब तोन एक वात पूछू छु, म तू खासच के देच काई? काई? कुण लगायो कलप? करावियो रे, करावियो गंगोडारो न्यारो। करावियो रे, करावियो गंगोडारो। गंगोडान जन्म छ काई? हा, हा। पण जन्म छेनी तो गंगोडा को काई छ? हा। गंगोडान तो जन्म झेलदू नी। हा। पण कुण छ वोरी याडी बाप? बराबर। गंगोडारी याडी बाप कुण छ? हा, चालेल गंगोडा। बोल अतरा सोपा छेनी। हा। बोल अतरा सोपा छेनी। छेनी, छेनी। हा। करणी करता तीर कापे। वाह। हा। कुण दिनो कलप? करावियो रे, करावियो गंगोडारो। गंगोडार याडी बाप। बोल, बोल। कुण रे दे दे। आहा। शास्त्र माही वो ना काही के दे दे। बोल। आज लगायो कलप कोरा। करावियो रे। कतरा मिना वेतो तो। बोल, बोल। वोरी याडी रे पेटे मा। भाई वाह भाई। करा दूध वको गावडीरो हाटे मा। पिय काई मालम करा। फूल लगायो कलम करा। करावियो रे वोर जलम। हा। वोरी याडी बाप हिये जनच वोर जलम हियो नी। बराबर। उ काई आंबाळे माहित पडगो काई? कोनी, कोनी। अतराक, अतराक, नानकीसी, नानकीसी राई, राई आते धुंडणू लागच। हाव, जन बोलणू लागच समाजेमा। हा। राई, राई अभ्यास करणू लागच। जरूर, जरूर। कोण धुंडणू लागच। हाव रे। जन समाजेम फेकणू लागच। वाह। उचलली जीभ न लावली टाळूला। हानू जमेनी। गंगोडा वेत्तो कच, हा। वांदर वेत्तो कच, हा। डॉक्टर छेनी, ट्रॅक्टर छ कच। हा, वा, भंगार। तोन मालम छेनी कवडा कवडा कुंदा काढून फेकच जको। हा। कुणसी खेतेम घालो। हा। बराबरच खेत जागे पे लावचू। अन उ डॉक्टर छी मोठो ट्रॅक्टर। हा। हा। विचार करन बोलो। हा। बोल खायेपेक्षा आंगडी विचार करन बोलो। कसेन बोले? बोलेन कोईच कमी छेनी। हा, हा। ये तो ये भियान जर म बोल दिनो तो उई भिया मार थुतरीम दे सकच। बराबर। पण मन कळेन चाय चुकेरच काई। हा। मन कळेन चाय वर दी चापटे मार थुतरीम खायरच काई। महाराज, शाणो, शाणो मन। हाई मन कळेन चाय। शाणो मनक्या विचार करन बोलच, मूर्ख बोलन विचार करन। आछे रोडेन जो कती गतिरोधक लागेनी, 100 किलोमीटर जो आछे रोडेनच गतिरोधक छ। रुंगळा खाडा माईन जो कतीच गतिरोधक लागे। गतिरोधकच छेनी। छेनी। आज जे झाडेन फळ छ, वो झाडेन भाटा मार। वांजोर झाडेन भाटा कोण मार? अब तुकाराम महाराज के मेलो छे के? हा। काय माय, हा, गेली होती भूतापाशी. नाम न एकाशी, नाम न येसी, मुखाशी. नाम न घेसी मुखाशी. अरे मुखा, अरे मूर्खा. देख सोपान। तार याडी काई भूतेकन गीती काय रे, भूतेकन गीती काय वेंडो, तार मुंडेर माई रामेर नाम छेनी। हा। हनु परमाने भांड तू। हाव नी। काई? काई भांडेर छ? जको भांड। जको भांड। हा। तोन काई केर छ? जको परमाने भांड। तुकाराम महाराजेर वात छेनी काई? छ। बाबूराव महाराज, तुकाराम महाराजेर वात छेनी काई? छ, छ। काय माय गेली होती भूतापाशी, नाम न ये मुखाशी, अरे मूर्खा. तार याडी काई भूतेकन गीती काय रे? हाव रे। तार जन्मेर वेळे एवढी तार मुंडेर माई नाम छेनी। हा। हनु तुकाराम महाराज गाळी देरोच महाराज। शाबास। तू गाळी द। हा। तू भांड। भांड। कोण जत्रा भांडतो आहे। हा, वत्रा। वत्रा भांड। हा। तार भांडेती मार मनेर समाधानी वेई चाय। शाबास। तार भांडेती मन शांतता मळी चाय। हाव। तू भांड। भांड। पण हनु प्रमाणे भांड। शाबास। भूतेकन गीती काई तार याडी रे। भूतेकन गीती काई तार याडी रे। नामे बिना तो भाई बोल। छेई का साधन, असे साधन काही कळी एक धान. भूतेकन गीती काई तार याडी रे. भूतेकन गीती काई तार याडी रे. हनु भजन करान लो। हा। मन भांडे दो, मन रिसाईनी। मै बी तमारा आशीर्वादेती महाराष्ट्र फरेवाळो मनक्या छु। हाव नी। मनक्या भांडेन चाय। भांडी चाय। पण हा, प्रमाणे भांडेन चाय। हाव नी। नाय धोये चुतिया। वा। नाय धोये चुतिया। चुतिया। हा। तिलक लगावे बाजी। वा। तिलक लगावे बाजी। बाजी। 6 महीने नहाए नहीं किए, हा, हा। उसे राम राजी, उसे राम राजी। येन धोरेचा रोज। हा, येन धोरेचा। येन धोरेचा रोज। हा, येन मत धो। पण जे लोक 6-6 महिना नायळ कोनी किदे, हा, वोन राम पावगो राम। पावेगो। कारण प्रश्न छ, नाय धोये चुतिया। वा, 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 वा। तिलक लगावे बाजी। हा, हा। 6 महीने नहाए नहीं किए, हा, उसे राम राजी। हनु बोलनी। हाव नी। हनु प्रमाण छोडनी। बराबर। कोई भी जस कोई भेसी चरावाळो। हा, हा, वो भजन जमी। अरे भेसी चरावाळेरी वाते ताती आची छ रे बडा। हाव नी। युट्यूब एप छी। हा। इंटरनेट छ। हा। इंटरनेट एप छी तू। छ, छ। काई बोलेर जको मनक्यान कळी चाय। हा। जरा सदेती बोल, बोलेन कोई कमी छेनी। हाव नी। तू जर 10 देतो तो मन 11 देतो आवच। 11। पण प्रमाण छोड। 17। कसं कतरा कुंडो भजन्यात जको कळ जावच। हाव। कारण अतरा बोलंताणी मार दी शब्देन पूर्ण विराम करावलो छु। आजो, आजो। बाबा। आया पोवरा दिरे। बाबा, आजो। बाबा। वसती मा पामरो। सात ऋषी महाराज कोच, वो सात ऋषी मरीची छ, अत्री छ, अनिर छ, पुलस्त्य छ, पुलह छ, केतु छ, वशिष्ठ छ, दक्षक छ। असे सात ऋषी छ। आणि म एक प्रश्न छोडो छु, हाई तमने सेन मालम छ। आणि वो प्रश्न पर महाराज चाली चाय, वोन कुही बोले दो, पण प्रमाणे मांडे दो, मन काही रिस छेनी वो वाते। जय सेवा।